ओम नमो भगवते वासुदेवाय। द्वादशोऽध्याय। मैत्रेय उवाच। शृण विदुर कृष्ण कथा, जेणे खंडिव भव व्यथा। उत्तान पाद द्रुप देखी, सफल कला बेनी आखि। निज शरीर वृद्ध चाही, बांधवे सुहृद बसाई। स्वभावे अटे महातेजा, राजपुत्र को गले राजा। स्वभावे विष्णु तेज बळे, भावे न मन्ति दिगपाळे। ए भूमि स्थले तेजे राजा, ए भूमि स्थले जेते राजा। ध्रुव चरणे कले पूजा, से शिशु मार प्रजापति। तार दुहिता हेमवती, रूपे कमला समसरी। विवाहे कन्या ध्रुव बरी, अशेष अलंकार शोभा। से कन्या ध्रुवे देला विभा, से कन्या गर्भे पुत्र देई। कल्पवत्सर बेनी भाई, तृतीय कन्या हिता नाम। रूपे गंजई सूर्य सोम, स्वभावे समीरण सुता। सुगुणा सुंदरी सुनीता, तार उदरे ध्रुव व्रज। पुत्रे जन्मिला महातेज, उत्कल नामे से कुमार। स्वभावे महाजोगेश्वर, ध्रुवर कनिष्ठ उत्तम। रूपे भुवने नाही सम, स्वभावे बयसे किशोर। विभान कले नृपवर, से एक दिनी अश्वे बसी। मृगया करे बने पशी, मिलिला कुबेर भुवने। ताहाकु देखी गुह्य जने, बळे रुंधिले युद्ध करी। अश्व घेनिले ताकु मारी, ता शुणी ताहार जननी। विकले पुत्र कष्ट घेनी, बन नळे देह देला। पुत्र विजोगे दुखे मला, से कथा शुणी ध्रुव शोके। कंपिला मातृभातृ दुखे, जयंत नामे रथे बसी। स्वभावे सोहे रूप राशि, शोक नळे कोप भरे। कठोर धनु धरी करे, कुबेर कानने मिलिला। उदंडे शंखनाद कला, से जे बने रुद्र अनुचरे। बसंती नदी वन घोरे, हेम पर्वत द्रोण मध्ये। गुह्यक दिशन्ति आनंदे, से बने बळे पशी ध्रुव। उदंडे कला शंखरव, शबद पुरिला आकाशे। गुह्यक गण महारोषे, धाइले नाना शस्त्र धरी। चलन्ते कंपे वसुंधरी, गुह्यक गणे ध्रुवे चाही। निजको दंडे गुण देई, आकंड पर्यन्ते टाणीण। पिंधिले तिनि तिनि बाण, ध्रुवर तीक्ष्ण बाण चले। पड़िला गुह्यक कपाळे, गुह्यक गण देखी त्रासे। रणे भाजिले वन देशे, अद्भुत कर्म देखी तार। विष्णुर तेजे बलियार, कहन्ति धन्य धन्य बाणी। आनंदे देवलोके शुणी, से बाणी शुणी गुह्य गणे। पुणी मिलिले घोर रणे, पाद मारन्ते अहि जेह्ने। ध्रुवकु देखी कोप मने, ध्रुवर रथ आगे रुंधी। द्विगुण तीक्ष्ण बाण बिंधी, परिघ आयुध आयुधे। पशे तो मरे सरजुधे, शक्ति रुष्टि भूषण बाण।
ବେଗେ ବିନ୍ଧିଲେ ଗୁରୁ ଟାଣ। କୋପେ ବିନ୍ଧିଲେ ଅତିରୁଷ୍ଟେ, ରଥି ସାରଥି ଅଶ୍ୱପୃଷ୍ଠେ। ଆୟତ ତ୍ରୟୋଦଶ ମିଳି, ସବଦେ ବ୍ରହ୍ମାଣ୍ଡ ଉଛୁଳି। ବେଢ଼ିଲେ ଅତି ଅଣାୟତ, ଛନେ ନ ଦିଶେ ଧ୍ରୁବ ରଥ। ଗଗନେ ମିଳି ଦେବଲୋକେ, କହନ୍ତି ଏକ କୁଆରକେ। ଶୁଭଇ ହାହାକାର ବାଣୀ, ଦେବେ କହନ୍ତି ତାହା ଶୁଣି। ଦେଖ ଏ ମନୁବଂଶ ସୁତ, ପ୍ରଚଣ୍ଡେ ଯେଶନେ ଆଦିତ୍ୟ। ଗୁହ୍ୟକ ସମୁଦ୍ରେ ବୁଡ଼ିଲା, ଧ୍ରୁବ ନିଶ୍ଚୟେ ନାଶ ଗଲା। ଗର୍ଜନ୍ତି ଜାତୁ ଧ୍ୟାନ ଗଣେ, ଧ୍ରୁବ ଯେ ତା ଜାଣି ଶ୍ରବଣେ। ସାରଥି ଚାହିଁ ପୁଣ୍ୟ ଦେହା, ବୋଇଲା ଊର୍ଦ୍ଧ୍ୱେ ରଥ ବାହା। ଶୁଣି ସାରଥି ଅତି ବେଗେ, ରଥ ବହିଲା ଶୂନ୍ୟ ମାର୍ଗେ। ଅନ୍ଧାର ନାଶି ସୂର୍ଯ୍ୟ ଯେହ୍ନେ, ତେମନ୍ତେ ଦିଶଇ ଗଗନେ। ଗଗନେ ରହି ମନୁ ସୁତେ, ବାଣ ବରଷେ ଅପ୍ରମିତେ। ଗୁହ୍ୟକ ବାଣ ବୃଷ୍ଟି ନାଶେ, ନିହାର ଯେହ୍ନେ ଚଣ୍ଡ ତ୍ରାସେ। ପବନ ଯୋଗେ ମେଘ ଯେହ୍ନେ, ନିର୍ଜନେ ଉଡ଼ନ୍ତି ଗଗନେ। ଗୁହ୍ୟକ ଗଣ ନାଶ କରି, ପୁଣି ବିନ୍ଧିଲେ ରୋଷ ଭରି। ଧ୍ରୁବ ନାରାଚ ତୀକ୍ଷ୍ଣ ମୁନେ, ପଡ଼ିଲେ ଗୁହ୍ୟକର ଶନେ। ଗୁହ୍ୟକ ଦେହେ ବାଣ ପଡ଼ି, ଶୁଭେ କି ମେଘ ଘଡ଼ଘଡ଼ି। ସର୍ବେ ପଡ଼ିଲେ ଭୂମି ଗତେ, ପର୍ବତ ଯେହ୍ନେ ବଜ୍ରାଘାତେ। ଶିରେ ଭେଦିଲା ଭଲ ଶସ୍ତ୍ର, ବାଣ ବିନ୍ଧନ୍ତି ନିଜ ଗାତ୍ର। ମୁଣ୍ଡେ ପଡ଼ିଲେ ଭୂମିସ୍ଥଳ, ବିରାଜେ କିରୀଟ କୁଣ୍ଡଳ। ହୃଦେ ବିରାଜେ ହେମହାର, ବିରାଜେ ମୁଷ୍ଟିକ କେୟୁର। ଶସ୍ତ୍ର ସମୂହେ ସଜ୍ଜା କରି, ବେଗେ ଶୋଇଲେ ପ୍ରାଣହାରି। ଯେବା ବଞ୍ଚିଣ ଗଲେ ରଣେ, ଭୟେ ଲୁଚିଲେ ଘୋର ବନେ। ସିଂହର ତ୍ରାସେ ଯେହ୍ନେ ମୃଗେ, ଭୟେ ପଳାନ୍ତି ଦଶ ଦିଗେ। ଧ୍ରୁବ ଯେ ଦଶ ଦିଗ ଚାହିଁ, ଦେଖନ୍ତି ରଣେ କେହି ନାହିଁ। କହେ ସାରଥି ମୁଖ ଚାହିଁ, ଏପୁରେ ପଶ ରଥ ବାହି। ଦହନ କରିବି ଅନଳେ, ଯେବା ଅଛନ୍ତି ଗୁହ୍ୟ ବଳେ। ସର୍ବ ମାରିବି ଭାତୃ ଛଳେ, ତୁ ଏବେ ରଥ ବାହା ବଳେ। ଏମନ୍ତ ଧ୍ରୁବ ବାକ୍ୟ ଶୁଣି, ସାରଥି କହେ ମନେ ଗୁଣି। ଗୁହ୍ୟକ ମାୟାର ପ୍ରମାଣେ, ଏମନ୍ତ ଘୋର ନାଦ ଶୁଣେ। ପ୍ରଳୟ କାଳେ ସିନ୍ଧୁ ଯେହ୍ନେ, ଲହରୀ ଉଛୁଳେ ଗଗନେ। ପୁଣି ଦେଖଇ ଚାରି ଦିଗେ, ଧୂଳି ଉଡ଼ଇ ଶୂନ୍ୟ ମାର୍ଗେ। ତକ୍ଷଣେ ଘୋର ନାଦ କରି, ମେଘ ସମୂହେ ଶୂନ୍ୟ ପୁରୀ। ବିଜୁଳି ପ୍ରାୟ ବର୍ଣ୍ଣ ଦିଶେ, ବଜ୍ର ଶବଦ ସଙ୍ଗେ ମିଶେ। ଉଲ୍ଲୁକା ପଡ଼େ କୋଟି କୋଟି, ରୁଧିର ସଙ୍ଗେ ଶିଳା ବୃଷ୍ଟି। ମୂତ୍ର ପୁରୀଷ ରେତ ତୁଲେ, ଦୁର୍ଗନ୍ଧେ ଧରଣୀ ପୁରିଲେ। କବନ୍ଧ ପଡ଼ିଲେ ଆକାଶୁ, ଦିଗେ ପୁରିଲେ ଘୋର ପାଂଶୁ। ନିର୍ଘାତେ ଗଗନୁ ପଡ଼ନ୍ତି, ଗଦା ପରିଘ ପନ୍ତି ପନ୍ତି। ମୂଷଳ ସଙ୍ଗେ ବଜ୍ର ପଡ଼ି, ଘୋର ଶବଦେ ଘଡ଼ଘଡ଼ି। ସର୍ପେ ଧାମନ୍ତି ଫୁ ଫୁ କରି, ଅନଳ ପ୍ରାୟ ଚକ୍ଷୁ ଧରି। ଗର୍ଜେ ଧାମନ୍ତି ଶୁଣ୍ଢ ତୋଳି, ସିଂହ ଶାର୍ଦୂଳ ସଙ୍ଗେ ମିଳି। ତକ୍ଷଣେ ସିନ୍ଧୁ ଉଛୁଳିଲା, ଲହରୀ ଗଗନେ ମିଳିଲା। ଭୂମି ପଡ଼ିଲା ମହାଜଳେ,
प्रचंड पवने उल्लोळे कल्पान्ते घोर नाद जेह्ने शबद पुरिला गगने एमन्ते नाना माया करी गुह्यक संग्राम आवरी मिलिले नाना शस्त्र घेनी शबदे कंपिला मेदिनी ध्रुव उपरे माया करी गुह्यक सर्जिले आवरी गुह्यक माया देखी बेगे मुनि मिलिले ध्रुव आगे कल्याण हस्ते अग्रते हैं कहती ध्रुव मुख चाहे मुनय उचु शुण हे उत्तान कुमर तोते प्रसन्न चक्रधर जे हरि भव भय नाशे आम्भे तो देखिलु तो पासे जे नाम गाई अंत काले मृत्यु तरंती प्राणी भेले से हरि पाद तु सुमर गुह्यक माया कुसहर एमंत मुनि वाक्य बळे रथ तोलिण अंत काले सुजने शुण हरि कथा हरि न सहे भृत्य व्यथा से हरि नाम हृदय चिंत कहई दास जगन्नाथ इति श्रीमद्भागवते महापुराणे पारमहंस संहिताया 82 चतुर्थ स्कंदे गुह्यक माया युद्धकरणे नाम 12 ओम नमो भगवते वासुदेवाय।